जय जोहार संगवारी हो, गुड मॉर्निंग। स्वागत है आप मन के राजमनी सीजी ब्लॉग में। कैसे हो आप मन? आशा करत हूँ आप सब बढ़िया होहा संगवारी हो। त ये ब्लॉग हरे होली के दूसरइया दिन के संगवारी हो, होली के बिहान भर। हमन देखा सुबह सुबह से का करत हवन। और पहली तो हमला आइडिया नहीं रहिस बनाबो कहिके। और ये देखा, रखिया लाए रहिस संगवारी हो, बहुत दिन हो गए रहिस हवय। तेन ला दुनों झन भिड़े हन अभी तीन मन। अभी ये दे गरम पानी में डुबोए हव दे दार ला डब्बा में। दू ठक लाए रहिस ये दे, त ये दे एक ठक ला कोरा डरे हन। ये दे आधा आधा बचे हे, त ओला नाश्ता करके ये दे चाय रोटी खा लेथंव, ओकर बाद बनाहूँ। ये दे ओकर पीठी जो निकलिस हे आधा डेढ़ ठक असन के, काबर के ओमा के ला अउ ये कर डरे हे, कोरा डरे बहुत ज़्यादा ला। अउ ये दे हमर हथियार ओही में हवय, जेमा हम कोरत हन। त आप मन बने रहिहा ब्लॉग में, है ना? कुछ कहो ना पापा, कुछ। का कहिबन भैया, खाना ला खुंदना हमला, है ना, फिर भी मेहनत करना है। ये दे, क्या बना रहे हो मम्मी? कुछ काम कर रहे हैं, पता नहीं क्या है। कुछ ना करें, अरे छत्तीसगढ़िया में शहर वाले में। क्या है पापा? इसको रखिया कहते हैं बेटा, ये रखिया इसका बड़ी। कोफ्ता बनाएंगे। हाँ? कोफ्ता। कोफ्ता? हाँ। हाँ। कभी भी काम नहीं हुआ है। और देबू अभी खा रहा है। पढ़ के आया मार पीट। मार पियोगे या दारू पियोगे? एक बार आप डालोगी ना तो देखना वीडियो को। ये भर गए। बड़े डब्बा में धोबे ना। ओहो ह गंजी मुँह भर म आधा किलो असन के हे। पूरा खट्टा पानी, खट्टा खट्टा आत कइसे आत हे। ले, धोबे तही दार ला। ये ह नहीं निचवाए अभी, ये दे। वॉशिंग मशीन में निचोवत हे। हो गए? बंद होइस पूरा? हाँ। एकदम जी मंतर बांध दे हे। हाँ, ठीक तो हेवय। ये दे। घाव कर दे। नहीं, नहीं, चुआए। खा तो आओ, खा तो नहीं चला। ज़्यादा कड़ा मत कर, छूटा चना। टाइट बंधाए। देखो मम्मी, राहर दाल को धो रही है और पापा पीछे है, बस घूम रहा है। देबू, हटो ना। सब्जी। काहे के लाइट को जलाया है? यहाँ पर कपड़ा धो रहे हैं। अंदर में मस्त है। दार ला एदे मिलावत हे। हैं? पिसवा के दार ला लइस हे, घर म नइ पीसे हन तो। हो जा तो चूना कस दिखत हे, पानी तो भी हे ओकर। भारी हीरो लगत हस। अउ परसों जाबे त पहिन के नहीं जाबे रे? पुरी जाबे त? मम्मी, कल मेरा रिजल्ट आएगा। कल? हाँ। कैसे पता? आज 26 है, कल 27 है। हाँ, सही कहा। ज्यादा हो जाही, अउ डाल दे। सेम चूना कस दिखत हे। मटमैला हे। 400-500 बनही। 400-500 बनही। सही में तो। नहीं मम्मी, नाइट वाला दिख रहा था। हाँ मम्मी, काला काला था, ऐसे लग। या। मम्मी, मम्मी, सेल्फी स्टिक लाऊं? तो ये अभी हमन अपन रोटी बरी ला बना देते हैं। ये ह अदौरी बरी संगवारी हो। ये दे, ये ह अदौरी बरी है और ये बड़े बड़े दिखत हे रखिया बरी है। अदौरी बरी मतलब का कहिथे? उरिद दाल के बरी, डारे दार के। अउ वो दे तीन पर्रा होइस हवय, ये दे एक, दो, तीन, तीन पर्रा होइस हवय। अउ ये दे छोटे से आधा। मैं अब नहाहूँ संगवारी हो, बाद में मिलहूँ आप मन से। अभी खाना बनात हूँ किचने में। हाँ, ये दे खाना बस बनात हूँ संगवारी हो, पकड़े हूँ ये दे, मतलब पसात हूँ खाना ला, त भात ला। त इसने पकड़े लगथे संगवारी हो, 2 मिनट के बाद एला उठा दूहूँ कंजी ला। त इसने हमन पसाथन संगवारी हो, मैं इसने पसाथंव भात ला। अउ कतको झन पसा के छोड़ देथे, है ना, तो टेकाए के नहीं रहय, पीछू कति नहीं है, तेकर वजह से इसने पकड़े ल पड़थे, है ना। अउ सब्जी हेवय तो सब्जी नहीं बनात हंव संगवारी हो, ये जेमा हेवय सब्जी टिफिन म। अउ ओकर चिकन भी है, मतलब मटन भी है, बचे हेवय संगवारी हो, होली के दिन के, कल के है, तो ओमा खाही संगवारी हो। अउ अभी मतलब सुबेरे बनाए रहिस, मोर मयारू जी बनाए रहिस संगवारी हो, कढ़ी बड़ा के, मतलब कढ़ी बनाए रहिस संगवारी हो। त आप मन ला मैं दिखाहूँ, ठीक है, बने रही हमर ब्लॉग में। मैं ये पसार रहे संगवारी हो, देख सकत हव, ये दे, एमा छिटी के दे रहिसे, एला छिटी कहिथन संगवारी हो। एमा भात ला पसाथन, बहुत अच्छा पसथे, एक नंबर के। पाए ह, गरम पानी ह, पेज ह अंते तंते नइ बहे संगवारी हो। कभू ऐसे बिना परदी के करबे त हाथ उत कति झलका जाथे, गरम ह संगवारी हो, त ओमा नइ झलकाए अउ एको कनक चावल भी नइ गिरे संगवारी हो, ओमा पसाबे त। त कतको झन नइ जाना एला का बोलथे कहिके, त एला छिटी बोलथे संगवारी हो, है ना। एकर ले बड़े आथे तेन ला पर्रा बोले जाथे, जेन ह शादी बर बिहाव म उपयोग करे जाथे, है ना। त ये देखव, मैं दिखात हव, ये दे सब्जी है संगवारी हो, कढ़ी, बड़ा के कढ़ी है संगवारी हो। आप मन बनाथव कि नहीं, कमेंट बॉक्स में बताहव, है ना। अउ बड़ा भी बचे हेवय, अउ लइका मन खाए नहीं है, महू नहीं खाव, कोनो खाए नहीं, तो ये दे देखव, ये दे एमा बचे हेवय, ये दे हाट पाट में। अउ ना, का बोलथे, जो उरिद दाल रहिसे संगवारी हो, तेन ह बहुत ज्यादा रंगहा रहिसे, रंग पालिश चढ़े वाले, तेकर वजह से थोड़ा हरा हरा कस दिखत हेवय बड़ा ह। त चलो ठीक है संगवारी हो, ब्लॉग वीडियो मैं इहें तक रखत हूँ। वीडियो एको कनक अच्छा लगिस होहय तो प्लीज एक लाइक कर देहव कृपा करके, और वीडियो में नवा आए हो, चैनल में नया आए हो, तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर लेहव अइसने छत्तीसगढ़िया ब्लॉग वीडियो देखे बर। अगर आप मन ला पसंद आत होही तो प्लीज जाके मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहव। अतका दूरिहा आगे हो, अभी तक ले सब्सक्राइब नहीं करे हो तो गोठियाए नहीं आए, उल्टा पुल्टा बोल डालथन संगवारी हो, है ना। त अभी रात हो गई थे, तब मैं ह कल मिलहूँ, है ना। अब खाना मन ला जाके वो घर में रखहूँ, वो घर जाहूँ, मतलब लइका मन देखत टीवी। त अपन अपन ख्याल रखिहा संगवारी हो, है ना। अउ मोर वीडियो में आत रहिहा, मया दुलार देत रहिहा। बाय बाय, शुभ रात्रि।